ನಮಸ್ತೆ ಇವತ್ತು ಎರಡನೇ ಅಧ್ಯಾಯದ ನಾಲ್ಕು ಐದು ಮತ್ತು ಆರನೇ ಶ್ಲೋಕಗಳು ಈಗ ನಾಲ್ಕನೇ ಶ್ಲೋಕ ಅರ್ಜುನ ಉಚ ಕಥಂ ಭೀಷ್ಮಹಂ ಸಂಖ್ಯೆ ದ್ರೋಣಂಚ ಮಧುಸೂದನ ಇಶುಭಿ ಪ್ರತಿಯೊತ್ಸ್ಯಾ ಪೂಜಾರ್ಹಾವರಿ ಸೂದನ ಅರ್ಜುನನು ಹೇಳಿದನು ಹೇ ಮಧುಸೂದನ ಯುದ್ಧದಲ್ಲಿ ನಾವು ಭೀಷ್ಮ ಪಿತಾಮಹರು ಮತ್ತು ದ್ರೋಣಾಚಾರ್ಯರನ್ನು ಹೇಗೆ ಎದುರಿಸಲಿ ಪೂಜಾರ್ಹರಾದ ಮಹನೀಯರ ವಿರುದ್ಧ ಹೇಗೆ ಬಾಣ ಹುಡಲಿ ಅಂತ ಅರ್ಜುನನು ಹೇಳ್ತಾನೆ ಈಗ ಶ್ಲೋಕ ಅರ್ಜುನ ವಾಚ ಕಥಂ ಭೀಷ್ಮ ಮಹಂ ಸಂಖ್ಯೆ ಅರ್ಜುನ ವಾಚ ಕಥಂ ಭೀಷ್ಮ ಮಹಂ ಸಂಖ್ಯೆ द्रोणञ्च मधुसूदन द्रोणञ्च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन पूजार्हावरिसूदन इग सालु अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणञ्च च मधुसूदन अर्जुनौ वाच कथं भीष्ममहं सङ्ख्ये द्रोणञ्च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन इशुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन अर्जुनौ वाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणञ्च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन इडि श्लोक अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणञ्च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन इनमे अर्जुन उवाच कथं भीष्ममहं सङ्ख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन इग ऐदने श्लोक गुरून हत्वाहि हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्ष्यमपीह लोके हत्वा ಭೋಗಾನ್ ರುಧಿರ ಈ ಮಹಾನುಭಾವಿಗಳನ್ನು ಕೊಲ್ಲುವ ಬದಲು ಇಲ್ಲೇ ಈ ನೆಲದಲ್ಲಿ ಭಿಕ್ಷೆ ಬೇಡುವುದು ಮೇಲೂ ಗುರು ಹಿರಿಯರನ್ನು ಕೊಂದು ಸಿರಿವಂತಿಕೆಯ ಭೋಗವನ್ನು ಅನುಭವಿಸುವುದಕ್ಕಿಂತ ಭಿಕ್ಷೆ ಬೇಡಿ ಬದುಕುವುದು ಹಿರಿತನವಲ್ಲವೇ ಇವರನ್ನು ಕೊಂದು ಸಿಂಹಾಸನವೇರಿದರೆ ಗುರುಗಳ ನೆತ್ತರಿನಿಂದ ತೊಯ್ದ ಭೋಗವನ್ನು ಅನುಭವಿಸಿದಂತೆ ಅಂತ ಅರ್ಜುನ ಹೇಳುವಂಥದ್ದು ಈಗ ಶ್ಲೋಕ ಗುರುನ ಹತ್ವಾಹಿ ಮಹಾನುಭಾವಾನ್ ಗುರುನ ಹತ್ವಾಹಿ ಮಹಾನುಭಾವಾನ್ ಶ್ರೇಯೋ ಭೋಕ್ತು ಭೈಕ್ಷ್ಯಮೀಹ ಶ್ರೇಯೋ ಭೋಕ್ತು ಭೈಕ್ಷ್ಯಮೀಹ ಲೋಕೆ स्तु गुरूनि हैव हत्वार्थकामांस्तु गुरूनि हैव भुञ्जीयभोगान् रुधिरप्रदिग्धान् भुञ्जीयभोगान् रुधिरप्रदिग्धान् इद सालु गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्ष्यमपीह लोके गुरून हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्ष्यमपीह लोके हत्वार्थकामांस्तु गुरूनिहैव भोगान् रुधिरप्रदिग्धान् हत्वार्थकामांस्तु गुरूनिहैव भोगान् रुधिरप्रदिग्धान् गुरून हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्ष्यमपीह लोके हत्वार्थकामांस्तु गुरूनि हैव भुञ्चीय भोगान् रुधिरप्रदिग्धान् इह इडिश्लोकान् गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्ष्यमपीहलोके हत्वार्थकामास्तु गुरूनिहैव भुञ्जीय भोगान् रुधिरप्रदिग्धान् इम गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्ष्यमपीह लोके हत्वार्थकामास्तु गुरूनि हैव भुञ्जीय भोगान् रुधिरप्रदिग्धान् इग आर्ने श्लोक ನ ಚೈತದ್ವಿ ಕತರನ್ನೋ ಗರಿಯೋ ಯದ್ವಾಮ ಯೋಜೇಯು ಯಾನೇವ ಹಿಜೀವಿಷ್ಯಾ ಸ್ಥಿರ ಪ್ರಮುಖೇಧಾತರಾಷ್ಟ್ರಾ ಇಲ್ಲಿಯತನಕ ತನ್ನ ವಾದವನ್ನೇ ಮಂಡಿಸಿದ ಅರ್ಜುನ ಈಗ ಕೃಷ್ಣನಿಗೆ ಶರಣಾಗಿ ತನಗ್ಯಾವುದು ಒಳಿತು ಎಂದು ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡುತ್ತಾನೆ ನಾವು ಯುದ್ಧ ಮಾಡಿ ಗೆಲ್ಲುವುದರಲ್ಲಿ ನಮಗೆ ಶ್ರೇಯಸ್ಸೋ ಅಥವಾ ಗುರು ಹಿರಿಯರನ್ನು ಗೆಲ್ಲುವುದರಲ್ಲಿ ನಮಗೆ ಶ್ರೇಯಸ್ಸೋ ಅಂತ ತಿಳಿತಾ ಇಲ್ಲ ಯುದ್ಧದಲ್ಲಿ ಗೆಲ್ಲಬೇಕು ಎನ್ನುವ ಆಸೆಯೂ ಹೊರಟು ಹೋಗಿದೆ ಎಂದು ತನ್ನ ಮನಸ್ಸಿನ ಸಂದಿಗ್ಧತೆಯನ್ನು ಅರ್ಜುನ ಕೃಷ್ಣನ ಮುಂದೆ ಬಿಚ್ಚಿಡ್ತಾನೆ ತಂದೆ ಸಮಾನರಾದ ಧೃತರಾಷ್ಟ್ರನ ಮಕ್ಕಳು ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಯುದ್ಧಕ್ಕೆ ನಿಂತಿದ್ದಾರೆ ಮಕ್ಕಳೆಂದರೆ ಪ್ರಾಣ ಬಿಡುವ ನಮ್ಮ ದೊಡ್ಡಪ್ಪನ ವಿರುದ್ಧ ಹೋರಾಡಲು ನಮಗೆ ಇಷ್ಟ ಇಲ್ಲ ಅಂತ ಅರ್ಜುನ ಹೇಳ್ತಾನೆ ಈಗ ಶ್ಲೋಕ ನಚೈತದ್ವಿದ್ಮಹ ಕತರನ್ನೋ ಗರಿಯೋ ನಚೈತದ್ವಿದ್ಮಹ ಕತರನ್ನೋ ಗರಿಯೋ ಯದ್ವಾಜಯೇಮ ಯದಿವಾನೋಜಯೇಯು ಯದ್ವಾಜಯೇಮ ಯದಿವಾನೋಜಯೇಯು यानेव हत्वा न जिजीविषामः यानेव हत्वा न जिजीविषामः ते अस्थिताः प्रमुखे धार्तराष्ट्राः तेऽवस्थिताः प्रमुखे धार्तराष्ट्राः इन्दु सालु न चैतद्विद्मः कतरन्नोगरीयो यद्वाजयेम यदि जयेयुः न चैतद्विद्मः कतरन्नूगरीयो यद्वाजयेम यदि जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषामः तेऽवस्थिताः प्रमुखे धार्तराष्ट्राः यानेव हत्वा न जिजीविषामः तेवस्थिता प्रमुखे धात राष्ट्र कतरन्नोगरियो यद्वाजयेम कतरन्नो गरीयो यद्वाजेम यदि वनोजेयु यने हवा न प्रमुखे धात राष्ट्र इक इडी श्लोक न चैतद्विद्महः कतरन्नो गरीयो यद्वाजयेम यदि वा नो जयेयुः यानेव हत्वानजिजिविषामः ते अवस्थिताः प्रमुखे धार्तराष्ट्राः कि न चैतद्विद्मः कतरन्नो गरीयो यद्वाजयेम यदि वा नो जयेयुः ೇವ ಸ್ಥಿ ಪ್ರಮುಖೇಧಾತರಾಷ್ಟ್ರ ಈಗ ನಾಕು ಐದು ಮತ್ತು ಆರನೇ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಒಟ್ಟಿಗೆ ಹೇಳುವ ಅರ್ಜುನ ಉಚ ಕಥಂ ಭೀಷ್ಮಹಂ ಸಂಖ್ಯೆ ದ್ರೋಣಂಚ ಮಧುಸೂದನ ಇಶುಭಿ ಪ್ರತಿತ್ಸ್ಯಾಮಿ ಪೂಜಾರ್ಹರಿ ಸೂದನ ಗುರೂನ ಹಿ ಮಹಾನುಭವಾನ್ ಶ್ರೇಯೋ ಭೋಕ್ತೈಕ್ಷ್ಯಮೀಹೋಕೆ हत्वार्थकामास्तु गुरूनि हैव भुञ्जीयभोगान् रुधिरप्रदिग्धान् न चैतद्विद्मः कतरन्नो गरीयो यद्वाजयेम यदि वा नो जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषामः ते अवस्थिताः प्रमुखे धार्तराष्ट्राः अर्जुन उवाच कथं भीष्ममहं सङ्ख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदना गुरून हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्ष्यमपीहलोके हत्वार्थकामास्तु गुरूनि हैव भुञ्जीय भोगान् रुधिरप्रदिग्धान् न यद्वाजयेम यदि वा नो जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषामः ते अवस्थिताः प्रमुखे धार्तराष्ट्राः इम मे अर्जुन उवाच कथं भीष्ममहं सङ्ख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदना गुरून हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्ष्यमपीह हलोके हत्वार्थकामास्तु गुरूनि हैव भुञ्जीयभोगान् रुधिरप्रदिग्धान् न चैतद्विद्मह कतरन्नो गनीयो यद्वा जयेम जये यदि वा नो जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषामः ತೇವಸ್ಥಿತಾ ಸ್ಥಿತಾ ಪ್ರಮುಖೇ ಧಾರ್ತರಾಷ್ಟ್ರಾ ಮುಂದುವರಿದ ಶ್ಲೋಕಗಳೊಂದಿಗೆ ಮತ್ತೆ ಬರ್ತೇನೆ ಧನ್ಯವಾದಗಳು